कराचीअ जी दहशतगर्दी टोड़ अदालत बहिरिया टाउन भिंज्रा केस में कुंभरस्त अॻुवण जी ज़मानत मंज़ूरु करे वरिती आहे चारि कुम्परस्त अॻवान जलाल महमूद शाह एडवोकेट सजाद चांडियो डॉक्टर कादिर मक्सी समेत चारि ॼणा अदालत में पेश थिया अदालत चइनि अॻुवाणनि जी ज़मानत मंज़ूरु करे वरिती आहे अदालत अॻवाननि खे पंजवीह पंजवीह हज़ार रुपियनि जी मुचलकंदवज़ ज़मानत मंज़ूरु कई अदालत छवीह जून ताईं ज़मानत मंज़ूरु करे वरिती बाज़ी रहे त सिंध हाई कोर्ट हैदराबाद ॼाणियल अॻुवाण जी आबूरी ज़मानत मंज़ूरु कई हुई ॿिए पासे एस टी पी सरपरा कादर मक्सीअ चवणु आहे त अमन अमान लाइ गिरफ़्तारियूं आमरनि जो बयानियूं आहिनि कोम्बरस्त कारकुन कहिड़ा रॉकेट लांचर ऐं तोपू खणी घुमी रहिया आहिनि जो कारवाई कयूं वञनि थियूं राकेट लांचर त धारेल खणी वेठा आहिनि उते वञण लाइ केर बि तयारु नाहे कोम्बर कारकुन रुॻो नारा हणंदा आहिनि नारा त जेल में बि लॻी सघनि था बहिरिया टाउन नामंज़ूरु सॼी सिंध जो नारो बणिजी वियो आहे होॾां ज़मान त मंज़ूरु थियण बैदि कोम्प्रस अॻुवाणनि खे कराची प्रेस क्लब में आजाणो ॾिनो वियो जिते संदनि भरपूर इस्तक़बालु कयो वियो उन मौक़े ते अॻुवाणनि चयो त बहिरिया टाउन जे ख़िलाफ़ु एतिजाज जारी रहंदो